की। कइसे? नइ खाव? खाव ना। निवेदन चाहबो समस्त ग्रामवासी, ग्राम कंडरगा के जम्मो दाई दीदी भाई बहिनी, आप सबो के बीच में दो दिवसीय जस झांकी एवं गायन प्रतियोगिता रखे गे हे। अउ विशेष आभार व्यक्त अजय मां संतोषी बघवा जस झांकी परिवार के जम्मो सदस्यगण, जम्मो पदाधिकारी मन ला। अउ आप मन देखत हो, पंडाल में सबसे ज्यादा उपस्थिति नान्हे नान्हे हमर बिटिया रानी मन के ज्यादा हे। तो एक शब्द आदरणीय हमर गुरुजी मंगल वर्मा द्वारा रचित। ओ कहीं काम के नइ हे भौंरा, जेकर नेति नइ हे। ओ मनखे होही अभागा जेकर बेटी नइ हे। अउ विशेष रूप से बेटी मन बर हे। भौंरा जानथो ना, भौंरा? कइसे? बेटी, सबो बिटिया रानी मन ध्यान दो। भौंरा जानथो, भौंरा? कइसे रथे भौंरा? भौंरा वो नान नान लइका मन चलाथे वो, अइसे नेति म गुथथे, जान रहे हो ना? त नेति बिना भौंरा चल जही का? नइ चले ना? वही हे। ओ कहीं काम के नइ हे भौंरा, जेकर नेति नइ हे। ओ मनखे होही अभागा जेकर बेटी नइ हे। फूल फुलवारी फूल नहीं गा, फूल ल झन उजारो। अउ बेटा नोहे कहिके बेटी ला, गरभ भीतरी झन मारो। अउ कन्यादान ले बढ़ के जग मा हीरा मोती नइ हे। ओ मनखे होही अभागा जेकर बेटी नइ हे। ओ मनखे होही अभागा जेकर बेटी नइ हे। अब एक बार जोरदार ताली के साथ, अउ हमर आदरणीय उद्घोषक महोदया, हमर दीदी बहुत सुंदर, जेला छत्तीसगढ़ अंचल में मनमोहनी के नाम से प्रसिद्धि ख्याति प्राप्त हे, अउ बहुत सुंदर हमर मंच संचालन समिति के भी आयोजन होइस हे कनेरी गुरूर में, जेमे छत्तीसगढ़ के लगभग सर्वस्व सबो जतेक भी उद्घोषक महोदय हे अउ बड़े-बड़े पदाधिकारी मन बिल्कुल पहुंचे रहिस हे। अउ ये सब दीदी मन के ओकर सफल सहयोग से सफल होइस ओ कार्यक्रम ह। बिल्कुल एक बार जोरदार ताली हमर उद्घोषक महोदया बर। बजाव न वो जोर से, अइसे दोनों हाथ उठाना, चलो बोल माता रानी की। जब तक जय नहीं बोलाहूं तब तक माइक ला नहीं छोड़ों।